की जय। बाल आचार्य रामराव महाराज की जय। गुरुदेव प्रेमगिरी महाराज की जय। सब साधु संतन की जय। म काई आवडा खूप मोठो पंडित विद्वान कोनी। हा? हा, हा। नानक्याचा महाराज छो। हा, बे। हा। मोठे मोठे महाराज शेरे माई कार्यक्रम करच। देखो, संत केतने, म कोनी केरो। काय? दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। हा बे। जेरो नाम छ, हा बे। ओन मळच। मळच, मळच। आपणो नामच नाही तो आपणेन काई मळेवाळो? हा, हा। हा? हा बे। आतेर शाळा शिको या मत शिको। हा। पोरेकन येसच केवणू लागत। हा बे। हा? हा बे। खूप केरी छोडेनी। हा, हा। करताय आता कार्यक्रम बी काय, आता संतेरोच कार्यक्रम करू लागिय। हा। सत्संगतेमा आतानी बेस, लेल र उपदेश, जीवडा जायवाळो, काळ छेन खायवाळो। सत्संगतेमा आतानी बेस, लेल र उपदेश, जीवडा जायवाळो। जीवडा जायवाळो। काळ छेन खायवाळो। सत्संगतेमा आतानी बेस, लेल र उपदेश, जीवडा जायवाळो, काळ छेन खायवाळो। ए भिया, आज ही देखो सत्संगत बसार नाके। हा बे। ये संगतेम उपदेश लेला। हा बे। हा? हा बे। पशु का तो होत है पनैया। हा, नर का कुछ ना होय। नर ने अगर करनी करे तो नर का नारायण हो जाए। नारायण वेसे नारयात्री वरे। हा बे। सत्संगतेम आतानी बेस। हा बे। सत्संगतेती बदल विचार। हा बे। अवगुण सारी वेजाव तार दूर रे। हा। की वात तार माथेम लेले। वालिया सरीको वाल्मीकि सरीको। राम जलमे रामायण लखो। वाल्या सरीको, सरीको देख वाल्मीकि वेगो। हा। हा? एवढी ध्यान दे तू। हा। ओ बाबा। हा। वाल्या सरीको। हा। वाल्मिक वेगो रे। हा वा। राम जन्मो कोनी जेरे आंग रामायण लक नाको। हा वा। हा? हा वा। वसे मनक्यान कळगो रे। हा वा। अन आपण मनक्यान कोनी कळरो। हा, हा। हा? हा, हा। कळरोच काय? कळरो कोनी। भगवंतेर नामेर जाग कोई आयेनी। हा, हा। हा? जरा आता बेटेर एक माळकरी छा। हा, वा। एक बी दुसरो हात केनी। आयेनी, आयेनी। भरोसो छेनी मालधारीरो। वा, वा। पलघडीरो छेनी भरोसो। ए हो। ते जीवडारो। हा, छेनी भरोसो। पलेरो भरोसो छेनी रे। हा। वो चुकाय आपणो जन्म मरणेरो। हा, चुके। गरु कन करणू लागे गरु। हा, वा। हा? हा, तो भगवानेर नाम देखो। हा। काई बुढ़ापेम भजीस का राम राम? हा, पछ लाम लाम आवजे। हा? लाम लाम आवजे। केतने साधु संत पहिलो बाळपणो, हा, दुसरो जवानपणो आणि तिसरो बुढ़ापो। बुढ़ापो। हा। काई हाट करले जरी तो जवानीम करलं। हा, वा। बुढ़ापेम साजेनी। साजे। हा? हा। साधत काय? साजे। प्रेमचंद हात जोडन। पुन्हा पुन्हा देवी प्रेमाचंद हात जोडन, पुन्हा पुन्हा मळोनी जलम। तारी वासना ताबे मायले सजीवडा जायवाळो। खायवाळो। अरे, ई जन्म आपणेन पुन्हा पुन्हा मळेवाळो छे। हा, हा। केतनोनी संत करतानी भजन केरो तो चाल ध्यानेम रेद। हा। आत ओत भटकेरो काय कामच, भिया घर तारो तारी तीरथ धामच। ए, आत ओत भटकेरो काय कामच, भिया घर तारो। लाखेती लोक पंढरपूर जारे। हा। हा? हा। लाखेती लोक देख पंढरपूर जारे रे। हा। पण घर तार याडी बाप जीवते छ। हा। उंदूर तोन कदर कत छ। हा, हा, छे। देवे मन का याडी बापेती देव मोठे छ काई? छेनी, छेनी। हा? हा, हा। अब मै माळकरी तो मन काही जाके महाराज विरोध का करे? आर देवे, देव याडी बापेती नानक्या छ रे। हा, बा। मोठे याडी बाप छ। हा, बा। हा? हा। पुराण देखो, पोथीमा देखो। तीरथेमा देखो, मंदिरमा देखो। वेदेमा देखो, पुराणेमा देखो। कती देखो ते याडी। तीरथ देखो, चाहे मंदिरेमा देखो। हा बे। कत देवेरो ओत मुकाम छ र भिया। भिया घर तारो सारी तीरथ धाम छ। वा, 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 कोनी, कोनी। एकच तमार आवडी होई। तीर्थेम देखो आणि मंदिर आणि मस्जिदेम देखो। हा। किया? मस्जिदेम देख भाटा एकच छ। हा बा। हा? हा। मार एक लार एक जुनो भजन छ। हा? करते आ भजन केरो छ। खरो देव छ तारे देहेमा, तारे देहेमा। ओळख करावत करू तोन, करू तोन। प्रेम केरो भिया कस काई तार तारो। खरोज देव तारे देहेमा। वा। खरो देव आपणे देहेम छ रे। हा। काई रामायण महाभारत वाच्या वेंडी साकी माई। 20 रुपया केला। हा, हमारो हरिभक्त परायण अंबर सिंग बापू ओरे समुती 21 रुपया देन आये, धन्यवाद, धन्यवाद। म कोई खूब आवडा पंडित कोनी, विद्वान, तमारा तो महान महान कवि छ, एकेती एक, हा? सब कोनी, नानक्या भाटा घणो काम आवत, मोटो भाटा कदी जाईनी। आवत नी? करता भजन केरो छ, मारो हार जाग समाजेन एकच केवणो छ, पहिले आपण सेवा करा। हा। हा? हा। खाव जना, खाव जना, कना खरावतो, खरावतो। मरे परिया भोग लगावतो। खाव जना, खाव जना। सकतो भी। खास मंडळ छ रे, बोलायवाळो चावच, सब बोलच। हा? खाव जना, खाव जना, कना खरावचो, खरावचो। मरो भोग लगाव, मरेर बाद भोग लगावचो। हा, वा। जीवतेपणेम आप देखो मार, आपण बापू नाम काई छ? मंगू बापू देखो। हा। म लारेर वक्ते पाय तो म जना 5 दनेर उपास र। बापू तो मार खूब सोई लगाय, म ओर मुंडे पच कोनी, म ओर म मागारी भी कुछ, पण ओरे सरीको मन खरो मन भगवान, म्हणजे मार मंगू बापू दिकायो। अरे भाव चावच रे। हा वे। म खाली बोलो, तम भजन मत लो। भाव, भाव रे दुख भरोसो मोटो छ रे, देव घटे घटेम सेर बेटो छ। हा वे। हा? भाव चावच खाली। हा वे। आपणेन बचपणेम याडी आपणेन सुख दिनी, का की बुढापेम मन न वेई चाये दुःख। हा। पण आपण काय करेचा, बचपणेम सुख लेले रे। हा। अन बुढापेम याडी बापेम दुःख दे दे रे। अन वात जर के दिने, हा। वचकळन महाराज दिले जारे तो। हा। हा? हा। जारे तो नी? हा। खाव जना। पण या, हा। आवदे बापून, मार सरीको छोरा वे तो, म मार याडीन काई पंढरपूर मार पिसा मिलो, म खरो केरो यूट्यूब पे वादारी, मार याडी ओरोनच पिसा उकरत। हा, मनच। हा, एकच कडवा रेगो तो ओरे बाद हमारो हरिभक्त अखिल भारतीय बंजारा कवि, हमारो शिवा बापू ओरो कार्यक्रम भी है। उंदुर पगेती हमेन आज सेवा घड़ेर देखो, संधी मार भाग्य मा जेरो नाम र, ना तो लट खालेन मत सुतरे वाळो रो। खरो केरो चु। येरे आवडा भगवान तेर जसो तल्ली माईती तेल कु निकळच वाळू माईती केत नी संत। वसो जसो ये भगवानेर नामेम जर लागे नी तो भगवान म आबे लगस केरो मार भाई बंधुकेन अतरा रुपया लागेर बाद भगवानेर नामेम आवडा। बे पाई मत भूल जाओ, राम रो नाम। आवजना, आवजना। आभार, येन म एकच वात पूछू। हा। आज बाप बुडो वेगो करन मत समज। हा, हा। आपणी बुडो येते व्यवहार। व्यवहार झाली? हा। खूप बोलता बोलता, खूप काही तर मनक्या बोलता बोलता, हा, खाता खाता खदार गच। मनक्या आवडा काही मग काही खूप मोठं महाराज देवे ना। खाता खाता मनक्या खदार आणि बोलता बोलता लबाड। आखरी वेळ म बोलो, अब हमारो हरिभक्त पारायण शिवाजी बापू वरो कार्यक्रम विय। जय सेवालाल, जय सेवालाल।